हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। विश्वावसु गंधर्व जी, हाँ, मन के बात समझ गे काकर? मदालसा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मन मंदिर में कोन बसे हे? रिसुध्वज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मन में जे बस गे हे तेला थोड़े ठुकराथे भाई। मोर बेटी हा जब ले उहाँ ले आहे पताल लोक ले, अउ जब ले ऋतुध्वज ओला लाने हे ना, तब ले ओकर मन विचलित हे। काबर? ओला पति रूप में पाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, नारी बर एके ठन धरम हे, एके ठन उपास हे, पति उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, तब रानी प्रभावती कहे लग गे, हाँ, विश्वावसु गंधर्व जी ल कथे, बेटी सज्ञान हो गे हे महाराज। अब वो जब ले वो राजकुमार आने हे ओला, तब ले ओकर मन ह कहीं चीज में नहीं लगत हे, न संगत साथी संग जाय नहीं घूमे फिरे ला। हौ, पहली डोकरी दई मन सर रहय, है नी, कुंवारी छोकरी मन, छोकरा मन, नाती नातरा मन, कइसे? अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जात हो। अब तो डोकरी दई कर जान नहीं दे बहू बेटी मन। मान लो नाती नातरा जात हे, कहाँ जा रही? दादी माँ के पास। खांसती उसके पास जाएगी कहीं? हौ, ते नहीं खांसत, ते अजरा मरती ही। पहली डोकरी दई मन सन सुतन हम, एक झन नाती पोटार के सुते, दूसरा नाती रोय, मैं कते कर सुतूं कते, नहीं सुतना दो कहा, जगह नहीं ये ते ह। पहली अब्बड़ ठंडा करे, देख ना, अभी बसंत ऋतु हे, लेकिन देखबे तो हाँ, पसीना छूटत हे। कतका परिवर्तन हो गे। पहली ठंडा मतलब ठंडा, अब्बड़ ठंडा। ये पैंती जी लेवा पड़त हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नहीं पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे लाल लाल पानी, ओंठ हर भसकत हे फूटका चानी। पहली अब्बड़ ओंठ चटके, अउ चांटा आनते, अउ चटके, अउ चांटा, कहाँ के बोरोप्लस पहली? कइसे? अब तो अइसे अइसे क्रीम निकल गे हे, त एक ठन क्रीम ला लगा के रात भर सुत जा, वो कहीं च नहीं होय तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नहीं पूरे अउ डार दे पानी। पहली सिरत के डोकरा मन दूसरा घर चाहा पिये ल जाय। कहाँ जी हुई कहे, हाँ, आना, आना, तोर आदत रद्दी तेला जानत हँव। अउ ठउका चाहा पिये के बेरा आथे दई, पानी डार रे, सक्कर मक्कर ला झन डार। डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नहीं पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे लाल लाल पानी, ओंठ हर भसकत हे फूटका चानी। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। तरी डहर गोरसी लगाय पहली, कइसे? हाँ, अउ गोदरी अउ कथरी, नावा नावा रथे ते गोदरी, अउ जे चिथरी चिथरी हो जाय रथे ते कथरी। कइसे? कथरी, हाँ, जठा दे अउ दोलगा खटिया, हाँ, बाउंड्री से बाहर नहीं हो सकत हे। एती कलथबे त बीचेच में आबे, ए डहर कलथबे त बीचेच में आबे। दोलगा खटिया में काला बाहर होबे, अउ ताने वाला में कतका जुवान बाउंड्री से बाहर होबे, पता नहीं लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये तरी डहर गोरसी लगाय, रात भर सुते, कांचा हो जाय, तहू सुखा जाय। अब लइका थोरे उठी वो, कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, पहली अब्बड़ ठंडा करे दादा। ए, कुमारी के मन ह नी लगत हे, तब विश्वावसु गंधर्व कथे, ले मैं अयोध्यापुरी जाहूं भाई, अउ जाके शत्रुजीत राजा से मैं हा निवेदन करहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होत बिहनिया राजा चले लगे, हाँ, रथ में बइठे हे अउ चले जात हे कहाँ? अयोध्यापुरी बर। तब प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। अयोध्यापुरी जात हे कोन हा? हाँ, विश्वावसु गंधर्व जी हा। तब मदालसा कुमारी चले लगे शिव जी के दरबार, अउ शिव जी के दरबार में जाके दिया जलाय थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दीप दान करबे तेकर का महत्व हे दादा? कई झन दिया दान करथन नी, गंगा में ढील देथन, शंकर जी में जलाथन, देवी देवता के दरबार में जला, आई, आई। हाँ, हमर डॉक्टर साहब के आगमन, काली नोनी ल घलोक देखे हों, आय रिहिस तइसे लागथे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, करंजा भिलाई ना गा? हाँ, देवरा सिरसा से मना हे, अउ इहाँ भोथली में होथे त आथेच। हाँ, हाँ, ले। कन्हो डहर ले होय पहिराना हे। अब चल, हो जाए, कइसे करबे भाई? समय हे उसने। हाँ, एदे मन ल खोल देन दादा, एला बने टाँय टाँय रथे त मोला बने सुहाथे। एको कनी कम होई त मोर, हाँ, संगीत ह बने रटारट रहा। हाँ। जय भगवान, इसने मिलतेच रहा। हाँ, डॉक्टर मोहित साहू, हाँ, जानकी साहू, इकर मन के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। दुर्गा मैया की जय। ए दे, दीपदान करबे तेकर अब्बड़ महत्व। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीपदान करथे ना, दिया जलाथे भगवान के दरबार में, हाँ, ओकर अब्बड़ महत्व हे, तब आदमी दिया जलाथे। अउ अभी शिव भक्ति अब्बड़ बाढ़े, अब्बड़ दिया बारत हे पिसान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिया जलाबे तेमे अतका पावर हे। एक झन ब्राह्मण रहिसे, हाँ, है नी, काम्पिल्य देश में यज्ञदत्त ब्राह्मण। अब ओकर एक झन बेटा होइस, तेकर नाम रखिस ओ का? गुण निधि। अउ गुण निधि नाम जरूर रहिसे, लेकिन एको ठन गुण नी रहिस ओमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुण निधि, गुण के खदान, लेकिन एक ठन गुण नी रहिस, अवगुण भरे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाम ला रख दे से थोरे गुणवान बन जाथे आदमी ह जी। कइसे? एक झन के नाम हरि रहय, हरि, अउ रोज गरी खेले ल जाय अजरहा। हरि नाम रखे से का मतलब हे? वो तो दूसरा के दुख ला दे समझबे नी करत। हरि कोन ला कथे? जे दूसरा के दुख के हरण करे, ओकरे नाम हरि। कइसे? अउ वो रोज गरी खेले ल जात, मछरी के जीव ल तीरत हे, त ओला हरि कबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञदत्त ब्राह्मण रहय, अउ यज्ञदत्त ब्राह्मण हे तेकर बेटा के नाम गुण निधि, लेकिन एको ठन गुण नी होइस, ब्राह्मण हो वेद पुराण नी जानिस ओ। रात दिन चोरी चंडाली में समय ल बिता दिस, ओकर पिताजी कहे लगे, हे भगवान, है नी, मैं प्रतिष्ठित ब्राह्मण हूँ, ये मोर लइका हे ते पूरा बदनाम हो गे, नंबर 1 के जुआरी, शराबी, पर नारी गामी। ब्राह्मण यज्ञदत्त कहे लगे, ते मोर लइक नहीं हस बेटा, तोला बेटा कहूँ तहू हा अभिश्राप हे, एकर सेती मोर घर से निकल जते हे, चल जा। गांव निकाल दिन ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला निकालिन हे, नाम जरूर गुण निधि हे, लेकिन कर्म हा एकदम चोर चंडाल को पार, है नी? अउ चोर चंडाल ला कोन भाई? गांव में ऐलान हो गे, एला कोई खाना दाना मत दो, ना कोई आश्रय मत दो, निकाल दो ये ब्राह्मण ला। ये गुण निधि ल गांव निकाल दीन, दूसरा दूसरा गांव जाय, मांगे जागे, सुने रहय ते मन काला दी, ये चोट्टा लबरा ए, एला कहींच मत देव। भूख प्यास में अतका त्रस्त हो गे, त शंकर जी के मंदिर रहय तरिया पार में, उ तरिया पार में गिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भगवान में भोग लगे रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भोग लगे रथे दादा, भूख प्यास में व्याकुल हो गे रहा, तब भगवान शंकर जी के मंदिर में गिस ओ, अब मंदिर में तब भूख लग गे हे कहिके, है नी? हाँ, नीचे कहीं चढ़े होही मेवा मिष्ठान तेला खाहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चोराय के शिष्य से वो शिव मंदिर में चल दिस। शिव मंदिर में गिस नहीं, त अंधियार रहय दादा, कइसे करंव? अंधियार हे, अंधियार में काला टमरहूँ। ये त अपन कपड़ा पहिर रहय, तेला फाड़ दिस वो। हव, अउ शराबी जुआरी तो माचिस धर रहय बेचारा, अपन कपड़ा ल फाड़ के उही म आगी बारिस गा। आगी बारिस ते भभक नी गे गा कपड़ा। अपन कपड़ा ल चीर के अंजोर करिस शंकर जी के मंदिर में, अउ अंजोर करके वो मंदिर में खोजत हे। हाँ, अब दू चार ठन रिहिस होही काजू किशमिश तेला खइस बेचारा, उहाँ कहाँ के चढ़े थोरे रही भाई। अब बरिस आगी नहीं, कपड़ा हा अंजोर होइस, शंकर मंदिर में घूमे लग गे, ते गांव मन दौड़ गे, कोई आय हे चोरी करे बर आय हे। दौड़िन उहाँ, अउ जाके देखिन ते उही गुण निधि, हाँ, मार पीट दिन गा ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते चोरी करे बर आय हे भगवान के मंदिर में, लेकिन शिव जी प्रसन्न हो गे ओकर से, वा रे गुण निधि, ते चोरी करे जरूर आय रहे, लेकिन अपन कपड़ा ल जला के मोर अंगना ल अंजोर कर दे बेटा। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब फाड़ के वो जोत जलाइस नहीं, गांव मन पकड़ दिन अउ राजा घर लेग गे ओला गा, मारिन पीटिन अउ महाराज, ये शिव जी के मंदिर में चोरी करे ल खुसरे रहिस। हाँ, यज्ञदत्त ब्राह्मण के बेटा ए, एकर पिताजी ओला निकाल दे हे, गांव भर ले एला तिरस्कार कर दे हे। तब तो राजा कहे लगे, "अरे ब्राह्मण हो, कतका पन अधर्म काम करत हस, एला मौत के सजा दे देव।" सूली फांसी देवा दीन गा। लेकिन राजा भले ओला सूली फांसी देवा दीस, लेकिन शंकर जी प्रसन्न हो गे, "बेटा, मोर अंगना में ते अपन कपड़ा लेस के अंजोर करे हस रे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में ओला कलिंग राज घर जनम दे दिस, राजा घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर नाम का नाम होगे? अरिदम, हे नी? दम नाम पड़ गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अतका भक्ति रिहिस ओकर में, शंकर जी के शिवालय में अपन कपड़ा ल लेस के अंजोर करे रिहिस नी, एकरे सेती शंकर जी ओला राजा घर जनम दिस। अउ राजा घर जनम दिस त ओकर नाम पड़ गे का? दम। हाँ, दम राजा होगे, हे नी? अउ अपन राजा बनिस नहीं। हाँ, कलिंग राज के मरे के बाद तब जतका शिवालय में तेमे दीप दान करव कहिके सब प्रमुख, गांव प्रमुख मन ल बता दिन। जतका शिव जी के मंदिर हे नी, कोई मंदिर ल नी छोड़िस, ओ दीप दान करत गिस हे। शंकर जी अतका प्रसन्न होगे, हे नी, त ओला कुबेर के पद दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, उही ब्राह्मण हे ते मार पीट के ओला खेदी, चोरी चंडाली समय बिताइस। एक ठन भक्ति करिस, वो का अपन कपड़ा लेस के शंकर जी के मंदिर ल अंजोर कर दिस, हे नी? ओकर बाद फेर दूसरा जनम में शिवालय मन में दीप दान करिस, दिया ला जलाते जाए, कोई काम मत करो, केवल दीप दान करो शिव जी के दरबार में। हाँ, शिव जी अतका प्रसन्न होगे ते अगले जनम में ओला कुबेर बना दिस। हाँ, महल, हे नी, ये जतका धन दौलत ल देने वाला उही हरे। हाँ, कुबेर महाराज, नानमुन बात हे। त केवल दिया जलाबे तेमे कतका पावर हे। एकरे सेती बहू बेटी मन के पहिली धर्म हे। हाँ, सूर्य उदय नी होय तेकर पहिली अंगना दुवार ल बहार डार। कइसे? दिन बुड़े नहीं हे तेकर पहिली तोर दिया जल जाय। अतका काम ल जे करत हे ना, त समझ जा ओकर घर में लक्ष्मी अउ कुबेर के कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त बेर उवइल कथते 8 बजे उठे। तुमन ल नी कहंव, तुमन अंते तंते झन देखो। अई हमरे डहर लहुटत हे दई कही। वो हमर गांव डहर कहत हंव वो, तुमन तो जल्दी उठो, तब तो इहां आथन कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे माता मन के उही तो संस्कार हे दाई ददा हो, अंगना दुवार। अब दिया जलात हस, त रोज दिया जलात हस, त प्रणाम करना धर्म हे। ते दिया जला डारे, देवता के पांव परत हस, त गांव घर के बड़े सदस्य के पांव पर, कोनो आगे तेकरो पांव पर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही संस्कार हे। अब कोन जनी ओकर मुख से का निकल गे? अब मार्कंडेय अमर होगे नी। हाँ, 5 साल बर रहिस हे बिचारा हा, पांव परिस नी, चिरंजीव हो कहि दिस। कोन जनी? आदमी के मन में का हे, कतका जुवान का कहि दिस, तेकर कोई ठिकाना नहीं। अब एक बात अउ हे, माता मन लक्ष्मी के स्वरूप हो। हमेशा वो शादी हो के आगे तोर घर में, त दिन भर वो तोर घरेच वाली नहीं हे ददा। हाँ, उनकर रूप ह बदलत रथे। बिहनिया अंगना दुवार बहारत हे, पानी भरत हे, ग्वालिन के रूप हे। भोजन बनात हे, अन्नपूर्णा माता के रूप, भोजन परसत हे, महतारी के रूप हे। कइसे? वो बिस्तर में तोर चरण सेवा करे बर बइठ गे ना, तभे पत्नी हे, माता के रूप ह बदलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर मदालसा मैया पहुंचे लगे शिव जी के दरबार में, अउ शिव जी के दरबार में जाकर आराधना करे लगे, प्रभु मोला पति रूप में देबे त ऋतुध्वज ल देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पताल केतु ल मार दिस अउ मदालसा ला पताल लोक ले हरण करके ले गे रहिस, तेला वापस लाने। हाँ, त जेकर मन में दया हे, जेकर मन में सद्भावना हे, हाँ, उसने पुरुष ला पति वरण करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए शिव जी कर आराधना करत हे। अब विश्वावसु गंधर्व चले लग गे कहाँ? अयोध्यापुरी। राजा आहे गंधर्वराज विश्वावसु किहिस नी, त शत्रु जी स्वागत करे लगे, आओ, आओ महाराज, आओ। बइठिन, कइसे आगमन होहे? त एक ठो निवेदन लेके आए हंव महाराज। कइसे? मोर बेटी हे मदालसा। हाँ, अब जब ले राजकुमार ऋतुध्वज ला देखे हे, तब ले मन मंदिर में उही ला पति रूप में माने हे महाराज। अब ओकरे सेती आप ला, हे नी, रिश्ता लेके आए हंव मैं, हाँ, कृपा करतेव त बन जतिस। अइसे किहिस नी, तब तो ऋतुध्वज ला देखिस, त जब ले वो आहे ऋतुध्वज ह पताल लोक ले, पताल केतु ल मार के, अब जब ले मदालसा ल देखे हे, एकरो उही हालत हे। वो संगी साथी सन नी जाय घूमे फिरे ले, हे नी? अरे चल न जाम खा के आबो कथे, नी जान। मने नहीं हे त कहीं खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन से हारे हार हे अउ मन से जीते जीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ऋतुध्वज जब ले उहाँ ले आहे महाराज, उही हालत ओकरो हे। त एक काम करो महाराज, कब आहू? हाँ, रिश्ता तय करे बर। अरे आजे आए हो महाराज, आज रात भर रुक जाओ, तहन काली संघरा चल देबो। अब का होही महाराज, चार पहर रात ला रुक गेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार पहर रात रुकी तो ऋतुध्वज ला देख डार रहा हे। हाँ, होत बिहनिया शत्रुजीत अउ ऋतुध्वज, आओ, विश्वावसु गंधर्व तीनों पहुंचे लग गे कहाँ? गंधर्व नगर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मदालसा कुमारी ल देखे बर चले आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो पहिली ल देख डारे रहय, लेकिन फल दान करे बर आत हे ओमन। हव। अउ ओकर अउ पहिली सियान मन के जमाना में लड़की ल देखे नी रहय। हव, नी देखे रहय। ये मोटी ए धुन पातर हे कही। छोकरी ला, छोकरा ल नी देखे रहय, में सर्रा ए धुन बड़वा हे कही। कई प्रकार के रिहिस हे, जेकर सन बांध दे, ओकरे सन जीवन ल बिताय। माता मन कतका सुंदर। अउ अब कही दे, "जा रे, भोथली में छोकरी देख के आए, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे," कही। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लही पहिर के निकलही छोकरी ह। कोट, जींस वींस सब, "लीजिए चाय," कथे, "जोरदार है," मरबे अजरहा, वो काम बूता नी सके हो। हमन किसान आदमी हन, अउ काम बूता नी सकी ते लान के कइसे कर? पढ़इया बर पढ़इया, कमइया बर कमइया, सियान मन हर चीज ला परखथे। रेंगही बहू ह त ओकर पाँव देखथे, पाँव ला बने दंदन ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे, न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। कइसे? समझत हस नी, तोपचंद? हाँ, अइसे देखत हे अउ तोला देखही त समझ, थोरे भाई, अंते देखही अउ अंते रेंगबे तेल थोरे मांगबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज ल परखथे सियान मन। ये, अउ जेकर कोई नी रहय, तेकर सियान मन ददा भइया बन जाथे गा। एक झन उसने टूरा रहय, अब्बड़ सुंदर। लड़की देखे ल जाय, 4 साल होगे, कैंसिल हो जाय। काबर? ये रहय तोतरा। अउ तोतरा बर कते लड़की आही मांगे ला? जाय गा, हमन नी जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल होगे, कैंसिल होगे। सियान मन कथे, "ये टूरा बर जोड़ देबो कथन ते तोतरा ही देथे यार।" वो तोतरा टूरा करे, "ये धावव तलन बाबा," कथे, "नी जान, हमर जबान ला काटत अजरहा।" बर बिहाव होत रहतिस तहन जीवन भर तोतरात रहतिस। ये दारी नी दोथियाव गा किसे आखिरी बार। अब ये दारी कहीं लड़की कैंसिल होइस ते जीवन में तोर बर लड़की नी खोजन किहिन। अब आगे गा भोथली में हम मोट के लड़की। दम्मस दम्मस रेंगिस, पाँव परिस, सियान मन खुश होगे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहा। सियान मन उसने किहिस तहन लड़की के ददा खुश होगे, मोर बेटी ल मांगही कहिके। जावो, नाश्ता लानबे किहिस। अउ लड़की चल दिस चाय नाश्ता बर। ओतकी जुवार लड़की के ददा पूछ पारिस गा टूरा ला, "का नाव हे बेटा तोर नाव?" कहि। तोला त केहे रहय झन गोठियाबे कहि। चिट न पोट। तोला कथों बेटा का नाव हे? चिट न पोट। अउ नी गोठियाइस त वो लड़की के ददा कथे, "अइसने में कोंदा ओंदा हे का ददा?" अउ कोंदा हे कहा किहिस तहन एक झन सियान उठ गे, "कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे नी गोठियात हे?" आज मंगलवार, मंगलवार ए उपास रथे, न गोठियाय नहीं, न खाय नहीं किहिस गा। ओतकी जुवार छोकरी नाश्ता धर के आत रहय। कइसे कहे बाबा, आज मंगलवार ए, ये उपास हे हनुमान जी के, काकरो सन गोठियाय नहीं, न खाय नहीं। वो नाश्ता ल धर के छोकरी आत रहय। ये टूरा कथे, "हत तोरे अजरहा डोकरा," किहिस। भले गोठियाई बंद करत हे, खवई कार बंद करत होही। त कतका जुवार खाही, दिन बुड़ही त खाही किहिस गा। हाँ, ये टूरा कथे रहा, दिन बुड़न दे तब दमोरहूँ किहिस। झोंकई ददा यहा भा। ता ये सियनहा मन कथे, "ये कइसे कर, खान दे ना, नाश्ता त नी करे हे बेचारा।" त जवनहा खवई ल कबे सियनहा के, हाँ, ये झेल दिस गा गपा गप टूरा। अभी सियनहा मन थथेलथे, अब पोरसोना धर के छोकरी निकलिस रसोई कुरिया डहर ले, है नी? अउ जइसे भात धर के निकलत हे, वो गोड़ा डहर ले छुछू निकल गे, है नी? अउ छुछू निकलिस तेले टूरी देख डारिस, अउ वो निकलत हे ओकर आघू आघू आइस तेले टूरा झलोक देख डारिस। ओला झन गोठियाबे केहे रहय। हाँ, ओ छुछू आइस गर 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 गर, अउ पतरी वतरी नहक नुका के टूरा कमीज भीतरी खुसर गे। अउ कमीज में खुसरही त घुरघुरासी नी का लागही का? थू थू, थू थू किहिस ए टूरा। ये तो तोतरा हे। थू थू, थू थू कहत। अउ थू थू किहिस त ए टूरी कथे, "थू थू नी होय, मुतवा ए," अइसे किहिस गा। सियान मन भात ल खात रहय तेन पतरी मुलक डारिन ददा। ये थू थू कहय, ये मुतवा कहय, सियान मन खात रहय तेन पतरी मुलक डारिन। एक झन सियान कथे, "का होगे, नी समझत हस? ये थू थू कथे, मुतवा कथे तेला।" जइसे टूरा तोतरा हे, तइसने यहू तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आगे सुंदर ऋतुध्वज, वो तो मदालसा अउ ऋतुध्वज के मन पसंद हे दादा। फल दान होगे, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? आज एक दिन बरात ले कहू महाराज कहा, सम्मार के फल दान होगे, मदालसा के मन प्रसन्न हे, ऋतुध्वज के घलोक मन प्रसन्न हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अयोध्या वाला मन अयोध्या चल दिन। हाँ, गंधर्व नगरी में सुंदर, हाँ, विश्वावसु गंधर्व के घर में सुंदर मड़वा गड़े लग गे, तोरन वाला तोरन।